गावे पर जाने दे डाटा खोले छु ले
लो चले चले एगो की भेला भैया ई ले बनिया के धरबो धरबो न करे कथि होला आगे ई वाला के खूब बोलत हाँ डाटा हो डाटा खोलो डाटा खुल लो हारी लिया काय पैसा दो दे बच्चा आय चल बात करो ध्यान दे 260 भगला ए भगला